श्री शिवाय नमस्तुभ्यम। आप सबो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। मैं अभी आए हूँ ग्राम कोकड़ी, जिला बलौदाबाजार। 2 जनवरी से लेकर के 8 जनवरी के बीच में सीहोर वाले पंडित प्रदीप मिश्रा जी के श्री शिव महापुराण कथा यहाँ होवत हे और बात करन लोगन के भीड़ यहाँ जो है बहुत ज़्यादा देखे बर मिलत हे। जन सैलाब उमड़ पड़े हे यहाँ लोगन के और भक्ति के आस्था के मेला लग गे हे यहाँ। और देख सकत हो आप मन लोगन के भीड़ ला कितना है यहाँ पास, बहुत ज़्यादा मात्रा में यहाँ आए हुए हैं शिव महापुराण ला सुने बर। बात करन जब शिव महापुराण के बात आथे प्रदीप मिश्रा जी के, तो उखर जो है पंडाल में बहुत ज़्यादा भीड़ देखे बर मिलथे। तो लोगन से हमन गोठ बात करबो, जानबो आखिर कहाँ ले आए हे और इनकर मन के का कहना है श्री शिव महापुराण और पंडित प्रदीप मिश्रा जी के बारे में। तो हमर बीच में दाई है, उखर से हमन गोठ बात करबो। दाई, कहाँ ले हस, तोर का नाम है? रिसदा ले। का नाम है? फूलबाई। अच्छा, त ते हा श्री शिव महापुराण पंडित प्रदीप मिश्रा जी के कब से सुनत हस? के साल हो गे? अब ई साल ले सुनत हन, भाटापारा म आय रिहिस तब के सुनत हन। अच्छा, त महाराज हा जो है उपाय घलोक बताथे, एक लोटा जल और सब समस्या के हल होथे हल? हाँ, बतावत तो होवत हे हल। अच्छा। हाँ। कुछ समस्या रहिस तोला कोई या फिर घर वाला मन ला जो एक लोटा जल चढ़िस त समस्या दूर होइस? हाँ, हाँ। होवत हे। होवत हे। हाँ। कैसे लगथे एकर शिव महापुराण ला सुनथो त आप मन बताओ? बहुत अच्छा लगथे। अच्छा लगथे? हाँ। मीठ मीठ लगथे? हाँ, मीठ मीठ लगथे। अच्छा, तो यहाँ जो है एकदम जो भीड़ होवत हे, त आगू डहन जाए के प्रयास नहीं करे, ओकर मेन पंडाल डहन? त हमन ला जगह नहीं मिली, त कहाँ जाबो? अच्छा, ठीक ठीक, बहुत बहुत धन्यवाद। आप मन के जगह नहीं मिलिस त कहाँ जाबो, ऐसे कहाथे दाई हा। आप मन कहाँ ले आए हो? बलौदाबाजार लमनगोट। अच्छा, श्री शिव महापुराण कब से सुनत आत हो महाराज जी के? कतेक साल हो गए? भाटापारा में सुना हूँ, उसके बाद यहाँ बलौदा में सुनने आया हूँ। तो एकरे शिव महापुराण सुने से कतेक आप मन ला लाभ होवत हे? कुछ समस्या दूर होवत हे? हाँ, आत्मिक शांति बहुत खूब मिलथे। अच्छा, एकर पहले अउ काखर ला सुनत आत रहे हो? और संत श्री आसाराम बापू जी के। अच्छा, अब एकर ला आप सुनथो, टीवी में देखत रहथो? हाँ जी, जी। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद। देख सकत हो यहाँ लोगन मन पूरा खड़े होके स्वागत करत महाराज जी का। ये तरफ जो है मुख्य पंडाल बने हुए हैं, जहाँ पंडित प्रदीप मिश्रा जी है जो है बैठ के जो है श्री शिव महापुराण कथा करही। ये देख सकते हो ये तरफ के जो है मुख्य पंडाल ला, और लोगन मन के पूरा आना जाना लगे हुए हैं। जहाँ भी इखर मन के कथा होथे, बहुत उत्साह देखे बर मिलथे। जी, जी। मोर मितान चैनल को। अच्छा, हमर मोर मितान चैनल ला देखव कहा दीदी हा। कहाँ ला हो दीदी? बलौदाबाजार कमल कॉलोनी। अच्छा। बलौदाबाजार कमल कॉलोनी। कमल कॉलोनी। काबर सुनथो शिव महापुराण ला प्रदीप मिश्रा जी के? बस अच्छा लगता है और उसके उपाय जो बताते हैं वो बहुत अच्छा लगता है। कतेक कतेक उपाय करे हो तो कतेक फायदा हो है आप मन ला? बहुत बहुत फायदा हुआ है। होथे? हाँ। चलो ठीक, का नाम है आप मन के? इंदिरा वर्मा। बहुत बहुत धन्यवाद। मोर मितान चैनल ला दीदी देखथे और आज चिन्ह डरिस तो बहुत अच्छा लगिस आप मन से मिलके। धन्यवाद।